स्पोन्सर्ड बाइ सेलपे, सबै सधैँ। सपोर्टेड बाइ नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। डिस होम फाइबरनेट, एक सही कनेक्सन। दकलय् च्वय् शिक्षा, न्ह्याबलें त्रैविध्य शिक्षा। डिएचआई होम अप्लायन्सेस, छुट्टै छ है। डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे, वालेट अब मोबाइलमा। नेवाः आइडल। फाल्कन इभेन्टया न्ह्यब्वया नेवाः आइडलया ज्याझ्वःया न्यक्वःगु ट्र्याक राउन्ड एपिसोडय् सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुरेश शाहीपाखें ज्वजलपा। थौंया ज्याझ्वः निक्वःगु ट्र्याक राउन्ड एपिसोड खः। न्हापांगु ब्वय् झीसं 30 म्ह म्ये हालामिपिं ल्ययागु जुल। आः धाःसा थौं वय्कःपिनिगु म्ये न्यनेगु जुइ। झासँ झीसं लिमबाकुसें वय्कःपिं सकलसित लसकुस नं याये, अले वय्कःपिं सकलसिगु म्ये नं न्यने। नेवाः आइडल। थौंया ज्याझ्वः न्ह्याकेत झीसं हनेबहःपिं जजपिन्त लसकुस यायेगु जुइ। नेपाल भाषा व नेपाली भाषाय् म्ये हालादीम्ह हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि प्रवेशमान शाक्यजुयात लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। वय्कलं थौंया झी ज्याझ्वःया पाहां जज हनेबहःम्ह म्ये हालामि सुरजवीर बज्राचार्ययात नं लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। आः जिं थ्व दबुइ दक्व न्हापालाक जिं ब्वनाच्वना पूर्ण कुमार अवाले। छेँ ला भचा पालु, अले तुकु न्यालु। बजिलय्, बजिलय् छिस्यां माकु। सुभाय्। हनेबहःपिं जजपिंके छकः अन भाजुया पर्फर्मेन्स गय् च्वन छकः न्यने। नेवाः आइडल सकल ग्वसाः खलःयात दुनुगलंनिसें जिगु भिन्तुना। अले थन झायाच्वंपिं सकलयात नं जिगु दुनुगलंनिसें भिन्तुना। टिम, साउन्ड, क्यामेरा, डेकोरेसन दक्वसितं, अन झीत सपोर्ट याःगु जुन स्पोन्सरतय्त नं जिगु यक्व यक्व मनंनिसें भिन्तुना दु। दकलय् न्हापा चाहिँ झी पूर्णजी, छितः चाहिँ थ्व जुन टप 30 जुन सेलेक्सन जुयादिल नि, तसकं बांलाः ला। आः प्रेजेन्टेसन नकतिनि लास्टय् छगू नवात नि, डायलग हानं छगू नवाःसा। छेँ ला भचा पालु, तुकु न्यालु, अले बजि, बजि ला छिसबें माकु। ओहो। डायलग नं टाइमिङ हे लाः ला। हजुर। छथाय् निथाय् चाहिँ गन गन चाहिँ गुबलें गुबलें झी पर्फर्मेन्स यायेबलय् गुबलें गुबलें सुर च्वय् क्वय् लाये फु। हजुर। प्रयास सिक्क बांलाः। सुभाय्। Best of luck. थन तक थ्यनीगु, थन तक वयेगु धइगु हे नं छगू उपलब्धि ला खः हे खः। ज्यू। छाय्धाःसा नेवाः आइडल छगू ऐतिहासिक कासा जुल। बांलाः। आः थन तक वये धुंकाः कम्पिटिसन नं न्हापासिबें नं अझ टफ चिज ला जुया जुल। न्ह्याइपुसे म्ये हालादीगु दु, गथे प्रवेशमान शाक्यजुं धयादी थें तुं समय बजिया सवाः वय्कः म्ये हालादीगु दु। आः मेपिं सकसिनं नं म्ये न्यने धुंकाः धात्थें नं उगु सवाः छिगु मनसुवा पूवनी कथं जुइ मजुइ व लिपा सी दइ। सुभाय्। जिगु नां कृष्णमान महर्जन खः। प्रवेश सर। कृष्णमानजु, हजुर सर। थ्व म्येया खँग्वःया कर्थु गंगु। हजुर। छिगु बिचाः ला भचा कर्थु नं गन होला। हजुर। प्रायः जस्तो सुनाव छु। एक्टिङ यानागु कि हो? हजुर, मखु त छकलं सालाकाल छु त माइकं। माइकं सालाकाल होला। हजुर। ए, ए। म्ये हाःगु दक्व बांलाः मला, गन गन मिस्टेक गुलिं जुइ फु मला। थःगु गंगु कथं, थःगु गंगु कथं, अथे जुयाच्वंगु दु, भचा न्ह्यःने वयाच्वंगु दु। हजुर। भचा माइल्डनेस मिठास हालेसा मला। म्ये धायेत छुं एकदम छिगु चाहिँ ताल बांलाः, सुर छता निता चाहिँ मला पहः नि, प्रेजेन्टेसन बीबलय् म्ये हालेबलय् नि, भचा एट्र्याक्टिभ हिसाबं बियादिसँ लिपा। धइ मतलब, हजुर, भचा, कुतः याये जि। भचा सय्‌कादिसँ मखुला। गुलिं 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 चिज चाहिँ जजमिसं चाहिँ रियल मतलब चाहिँ खँ ल्हायेमाः मखुला। मेगु दक्व छिगु बांलाः, यक्व यक्व सुभाय्। थ्व म्ये दइ नेपाल भाषाया संगीत ख्यलय्, नेपाल भाषाया संगीत ख्यलय् पहिचान जूपिं म्ये खः। अले थ्व म्ये अःपु म्ये नं मखु, थ्व म्ये थाकु हे म्ये खः। छित थाकु म्ये छिसं कुतः यानादीगु दु। व ल्याखं भतिचा थाकु छिसं नं चाय्‌कादिल। अले दबुलिइ दनाः म्ये हालेगु दु न्ह्याबलें नं छगू हाथ्या ला खः हे खः। व हाथ्या म्ये पूवंतले च्वनाः छिसं हालादिल, व एकदमै माःगु गुण खः। व गुण ब्वयादीगु दु, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। गन गन छुं छुं कथं द्वंगु धइगु ला व छिसं नं चाय्‌कादीगु हे जुल। व म्ये नुगलय् थ्यू, व छता चाहिँ जिं धाये छिगु सलय् व कथंया भाव पिदनाच्वंगु दु, व भावं नुगलय् थ्यू। अले व तसकं तःधंगु अनुभव खः, तसकं तःधंगु अभ्यास खः। आः थन वइबलय् स्यूबलय्, थन दनीबलय् स्यू अनुभव, व थन दनीबलय् स्यू दबाब, व अलग खँ जुल, तर भाव अनुभव यानाः जिं व नुगलं थ्व नुगलय् तक व सन्देश थ्यंगु दु। सुभाय् छितः। अले छगू जिं चिकिचाधंगु लुमना वल, थ्व म्ये चाहिँ झी विष्णु श्रेष्ठ दाइनं हालादीगु खः। वय्‌कः चाहिँ असनय् वय्‌कः मरि पसः दु। हजुर, हजुर। हला, जि यक्व क्लोज दु। उइ किजा चाहिँ विष्णु दाइ किजा चाहिँ राम जुल, लक्ष्मण दक्व म्युजिक फिल्डय् दु। धायेत असं छाय् नां गन, आः असं गुलि चाहिँ सफा नि, गुलि बांलाः नि ला। जिपिं वनेबलय् चाहिँ पुरा धक्कम धक्का जुइ नि। विष्णु दाइयात छिं लुमंकादिल, थ्व नेवाः आइडल ग्वसाः खलं लुमंकादिल। जि तसकं लय्‌ताः। म्ये तसकं बांलाः म्ये हालादिल। सुभाय्। शबनम रञ्जितयात थन दबुलिइ झायात इनाप याना। आः वय्‌कःयागु म्ये न्यनेगु जुइ। जितः ला वय्कःया म्ये सिक्क हे बांलाः ताल। आः झीसं जजपिनिगु नं कमेन्ट छकः न्यने। प्रवेशमान सर। दकलय् बांलाः छु धाःसा न्हापाया मतलब चाहिँ प्रेजेन्टेसनय् न्हापाया चाहिँ एकदमै चाहिँ ट्रेजेडी म्ये हाःगु मखु ला, जिं उबलय् रोमान्टिक म्ये हाल धकाः जिं धयागु नि ला। रोमान्टिक म्ये यक्व हे मतलब चाहिँ लो खने। छकः अडियन्सं धयादिसँ, खः कि मखु? Thank you. छकः तःजिकाः लापा थानादिसँ छकः। मनय् गुलि थिल? Thank you. यक्व यक्व सुभाय् मखु ला। आः जितः लगे जूगु छगू इच्छा। हजुर। छपु म्ये चाहिँ जिं छिनाप डुएट हाले का। ज्यू कि मज्यू? Thank you, thank you. सिक्क हे बांलाःगु खँ ल्हानादिल सर। कङ्ग्रेचुलेसन्स। यक्व यक्व सुभाय्। दबू धइगु न्ह्याबलें नं छगू हाथ्या खः, न्ह्याबलें नं छगू च्यालेन्ज खः। अज्याः दबुलिइ थाहां वंबलय् झीत न्ह्याबलें नं थुकथंया दबाब दयाच्वनी, आः थ्व ला कासा जुल। व ल्याखं झी धयागु वये खः, थन 5 मिनेट दनेगु धइगु अःपु ज्या मखु, 5 मिनेट दनाः थःगु ज्या पूवंकेगु धइगु नं व जिम्मेवारी निर्वाह यायेगु। व एकदमै तःधंगु ज्या जुल, व ज्या यानादीगु दु। गन तक म्ये हालादीगु दु, ललिता मानन्धर वय्कःया सलय् थ्वयाच्वंगु थुगु म्ये न्यनेबलय्, छिगु सलं न्यनेबलय् नं वय्कःया म्ये न्यनाच्वनागु थें, वय्कःयात न्यनाच्वनागु थें जाःगु अनुभव नं दत। व धइगु छिसं यानादीगु अभ्यास नं खत। स्वास्थ्य ल्याखं छित समस्या दुगु खँ नं कनादिल छिसं हला। दबुलिइ उकथंया एक्सक्युज दइ मखु जक खत। तर भावनात्मक रूपं ला उलि जुइ धुंकाः नं थुगु थासय् छि दनादीगु दु, ज्या पूवंकादीगु दु, व हे नं तसकं तःजिगु ज्या खः। यक्व यक्व सुभाय् छित, एकदमै न्ह्यइपु ताल दन। हस्, thank you. हाकनं छकः छित चाहिँ सरं थ्व चाहिँ एकदम ग्रेट अवसर बीधुंकल। उकिया लागि चाहिँ यक्व यक्व हे भिन्तुना। Thank you. Newah आइडल। यक्व हे नेवाः म्ये हालामिपिसं ब्वति काःगु जुयाच्वन। उकी मध्ये नं प्रतियोगिताय् वनीबलय् ला ल्यइम्ह छम्ह हे जक जुइ फु। व बधाईया पात्र ला अवश्य नं जुइ जुल। बधाई जितः वइत लिसें व स्वयाः नं प्याहां कम्म जुइक बधाई थुकी ब्वति काःपिन्त दु। ब्वति जक कायेगुलिं नं नेवाः नुगः जुयाः भावना गुगु वं भावनावश थ्व ज्याय् गुगु ब्वति काःवल, उइ व भावना गबलें मसीमा। नेवाः आइडल। जि हरि महर्जन, जि खपिन्छें तुवाः यलय् थाय् छं। अले थौं हाले त्यनागु म्ये चाहिँ झी पवित्र कसाः दाइयागु हे म्ये जुल। रामभक्त रमजमया च्वसाय्, अले झी अमरराज शर्मा दाइनं चाहिँ लय् चिनादीगु म्ये। तुंनिसें त्वने हे मगाः, जितः तुंनिसें त्वने हे मगाः। त्वना जक गथे जीवन फुके, त्वना जक गथे जीवन फुके। गात मयल दथुइया सवाः। छन्त जि सासि न्ह्यःने हे मते, न्ह्यःने हे मते। गात। थ्व प्लेटफर्म गयो धाःसा नि थौं गय् याना हाल अथे मतलब चाहिँ थुकी चाहिँ भ्यालुएसन जुइ, मखु ला। ज्यू, ज्यू। थुकी निर्णायक, थुकी जज याना जुइ। ज्यू। अले गन गन चाहिँ छि फर्स्टय् व छिगु चाहिँ व जुन चाहिँ लोमंसा थुके जुन भाव ने, ज्यू। अय्‌लाःया भाव ने, ज्यू। नं भचा तं थें च्वं, मखु ला। बिचय् बिचय् कभर याःगु दु। फर्स्टय् अय्‌लाःया भाव त। कसाःजु, झी पवित्र कसाःजु तसकं बांलाःगु दु। एकदम बांलाःगु। मखु ला। अय्‌जुया चाहिँ सुर नं बांलाः। छिं जुन हालादिल नि, क्यनादिल नि, ज्यू। उकिया लागि जिगु पाखें यक्व यक्व चाहिँ माया दु। All the best. यक्व यक्व सुभाय्। Congratulations. Thank you so much. यक्व यक्व सुभाय्। अय्‌लाःया पति व भाव नि, अय्‌त अःपु नं मजू, थाकु हे खः। अले हरिजुया म्ये न्यनाबलय् व द अनुभव जूगु दु। अनं लिपा छिसं म्ये हालेगु सुरु यानादीबलय्, व म्ये डुबय् जुइगु सुरु यानादीबलय् व भाव अनुभव जूगु दु। ज्यू। न्ह्याइपु ताल द म्ये, छिसं न्ह्यब्वयादीगु नं न्ह्याइपु ताल। यक्व यक्व सुभाय् छित। लसकुस, यक्व यक्व सुभाय्। मोहनीबलय् तले ज्वना, भिमकान्त लाइनय् च्वना। मोहनीबलय् तले ज्वना, भिमकान्त लाइनय् च्वना। भवानी द्यःया दर्शन याना, भवानीया दर्शन याना। एक छकः लिफः स्वयाला। मय्‌जु नाप मिखा ल्वात न्हं रे हाय, मय्‌जु नाप मिखा ल्वात न्हं। च्वं हे इनिमिनि जुल, छु धाये छु धाये थें जुल, छु दया तये थें जुल, छु त्वःते थें जुल न्हां। हानं छकः न्हिले थकाः अय्‌क लिफः स्वयाला। व ला वने धुंकल कने न्हां रे हाय, जि ला स्वःगु स्वला जुल न्हां रे हाय। हाइगा ज्यागु कर्म जिगु न्हां रे हाय, हाइगा ज्यागु कर्म जिगु न्हां। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् विनोद मानन्धरज्यू। वय्‌कःया म्ये नाप नापं झीसं वय्‌कः प्याखं नं झीसं स्वये खने दत हला। सिक्क हे बांलाः। सुभाय्। आः झीसं हनेबहःपिं जजपिनिगु छकः कमेन्ट न्यने। प्रोफेसर। म्ये हालेत सिक्क हे जोस दु बा। दकलय् बांलाः छु धाःसा कन्फिडेन्ट दु मला, कन्फिडेन्स सिक्क हे माःगु स्टेज परफर्मेन्स हे। सिंगरके चाहिँ म्ये जक हाला नं मज्यू, मखु, वइ प्रेजेन्टेसन, वइ हावभाव, म्येया खँग्वः अनुसार वइ प्रेजेन्टेसन जुल धाल कि व न्यनीपिन्त न्ह्यइपु सनी, मखु ला, स्वःपिन्त ला झन न्ह्यइपु। खः कि मखु? सुभाय्। कुंखिनेथाय् छुं हे मरु, मखु ला। सुभाय्। मोहनीबलय् तलेजु भवानी दर्शन याना, मखु ला। आः थ्व टप 30 राउन्डय् जुन छि थ्यन नि। हजुर। अकिया लागि एकदमै सुभाय्। आः थ्व झन झन थाकुइ थ्व। प्रेजेन्टेसन चाहिँ तसकं बांलाः। तलेजु चाहिँ झासँ नि। हस् सर। नि, छथाय् हल्का छथाय् मिस्टेक, छथाय् सुर मलाः दु, मखु ला। वरि कम्प्रोमाइज जुइ। गुबलें चाहिँ जोसय् म्ये हालेबलय् व होसय् दइ मखु धाइ नि। प्याखंलि टाइमय्। Congratulations. Thank you so much. Thank you. मोहनी वयेत संबलय् लसकुस याये थें जुल छिगु म्ये। न्ह्याइपुसे छिसं प्याखं हुलाः म्ये हालाच्वनादीगु दु हला। व म्ये हालीबलय् सकसितं नं न्ह्याइपुक म्ये हालीगु सिबें नं गुबलय् थःत नं न्ह्याइपु सनी, अले व थःत न्ह्याइपु सञ्चार जुइ, सकसिथाय् नं थ्यनी धइगु नं खः। व ल्याखं थःत न्ह्याइपुक म्ये हालीगु ज्या छिगु दु, न्ह्याबलें नं खनाच्वनीगु ज्या। थ्व कार्यक्रमय् गुलि नं म्ये न्यनाः उकथं या हे अनुभव जुयाच्वंगु दु। व ल्याखं म्ये न्यनाबलय् छिगु न्ह्याइपु सञ्चार जूगु दु, व हे धाये। अले लिच्वःपाखें छितः नं न्ह्याइपु सनीगु वातावरण नं दयेमा। थ्व हे भिंतुना देछाये। सुभाय्। जजपिन्सं धाःथें छि चाहिँ 15म्ह कन्टेस्टेन्टया बिचय् नं थाहां वने फयेमा। छितः यक्व यक्व भिन्तुना। सुभाय्। नेवाः आइडल। बांबांलाःगु म्ये न्यनाः छिकपिन्त गथे ताल? छिकपिन्सं थःगु छेँय् च्वनाः नं जजिङ यानादिसँ। आः यात धाःसा दिपाः कायेगु ई खः। नेवाः आइडल। हरिको बारेमा त म के भनौँ र खै, ऊ मेरो जीवनको सारथी नै हो। उसको र मेरो सम्बन्ध रगतको भन्दा पनि बलियो छ। हाम्रो जस्तो मित्रता त खै बिरलै पाइएला। त्यसरी नै तपाईंलाई सधैँ साथ दिने सेलकमको सेलपे आएको छ नि। मोबाइलबाटै पैसा तिर्ने र पाउने सजिलो माध्यम। अब मोबाइलबाटै बसी बसी बिना झन्झट सबै सधैँ गर्न सकिन्छ। म पनि आजै नेपाल टेलिकमको एन्टी फाइबर सेवा लिन्छु। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। Strong connection build strong relation. Uninterrupted connection. Uninterrupted learning. Non-stop communication. Non-stop uploading. Non-stop downloading. Faster streaming. Faster gaming. Do whatever you think, because this is Dish Home's Fibernet. दकलय् च्वय् शिक्षा, न्ह्याबलें त्रैविध्य शिक्षा। कति भयो हाम्रो? फोटो किन खिच्या यसको? फोटो खिच्या होइन कि आमा, प्रभु पेको एपबाट मैले पैसा तिर्न लागेको। हेर्नुस् कस्तो सजिलो छ। प्रभु पेको एप खोल्ने, क्युआर कोड स्क्यान गर्ने, चाहिएको रकम भर्ने, अनि पैसा तिर्ने। कस्तो सजिलो रहेछ है, फोटो खिच्या जस्तो। हो नि। अब एउटा फोटो साँच्चै खिचौँ है त। प्रभु पे, अब वालेट मोबाइलमा। नेवाः आइडल। दिपाः धुंकाः हाकनं थीथी म्ये न्यनेगु जुइ। नेवाः आइडल। ज्वजलपा, सकसितं ज्वजलपा। जि राजेन्द्र शाक्य खः, जि यल हखा टोलपाखें। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। भाजु राजेन्द्र कुमार शाक्यज्यू, प्रोफेसर। एकछिन ला स्वयम्भूराज दाइ, शाक्य दाइ वयाः चाहिँ झी दक्वसितं चाहिँ हानं छकः चाहिँ म्ये न्यंकू थें ताल द। सुभाय्, सुभाय्। स्वयम्भूराज शाक्य दाइ धइम्ह छम्ह झी नेवाः ख्यलय् तसकं नांजाःम्ह दु। एकदमै। स्पेसली यलय् चाहिँ वय्कःया नां तसकं सः एकदम मिठास नं दु। मुख्य गायक म्ये हालीमिपिन्के दकलय् माःगु चिज चाहिँ मिठास खः। व मिठास चाहिँ जिं राजेन्द्र कुमार शाक्यय् खना। जुन स्वयम्भूराज शाक्य दाइयात चाहिँ लुमंकाः, मखु ला, छिकपिनि हे, छपिनि हे त्वालय् खनीसा, वयात लुमंकाः, वय्कःयात लुमंकाः छकः दक्वस्यां चाहिँ एकदम चाहिँ बांलाःगु चाहिँ स्वां गाय्के थें झीसं लापा थानाः चाहिँ सम्मान याये। कङ्ग्र्याचुलेसन, राजेन्द्र शाक्य। सुभाय्। आः झीसं हानं छकः सुरज सरयापाखें छकः नं कमेन्ट न्यने। धात्थें नं स्वयम्भूराज शाक्यजुयात लुमंके थें जुल, छिसं म्ये हालादीबलय्, अले टोल नं छगू हे जुल, व टोलय् छगू ज्याझ्वः जू दु। व ज्याझ्वः संयोजन यायेगु जिम्मेवारी जिं कयागु खःबलय्, अले व ज्याझ्वः लिपा हाकनं नं स्वयम्भूराज शाक्य दाइया मेगु छगू ज्याझ्वः उकथं हे ज्याझ्वः यायेमानि। व नं छगू तःधंगु संख्याय् यल लाय्कुलि बाजं थाइपिं तयाः छगू कार्यक्रम यायेमानि धकाः नां कयादियो। उबलय् कोरोनाया प्रभाव एकदम व्यापक जुयाच्वं। अले स्वयम्भू दाइ सुंक च्वने मफु। वय्कलं उबलय् छगू ज्याझ्वः यायेमानि सुरज धकाः, व छगू ज्याझ्वः बांलाये धुंकाः, छगू ज्याझ्वःया रेस्पोन्स वये धुंकाः धयादियो द मनमनं ताःगु खः। थ्व इलय् दक्व सुरक्षित जुइ बिचाः यानाच्वनाच्वंगु दु। तर स्वयम्भू दाइ छाय् थुकथं हानं नं ज्याझ्वः यायेगु लागि उलि हथाय् चायाच्वनादियो धइथें द ताःगु खः। अले वडा नाप खँ ल्हानाः दक्व स्पोन्सरया लागि दक्व याये धुन धकाः नं कनादीगु खः। आः थौं छिसं थ्व म्ये हालादीबलय् लुमना वल। सायद वया कारणं वय्कः हथाय् चाःगु जुइ फु। वय्कःयात साथ बीपिं पासापिं नं वय्कः थें हथाय् चाःगु जूसा मेगु छगू अझ तःजिगु कार्यक्रम झीगु दइगु जुइ। अथे खःसां तबि नं कलाकार धइपिं गुबलें नं मदइ मखु। वय्कःपिं न्ह्याबलें नं म्वानाच्वनीपिं खः। वय्कःपिनिगु जीवन धइगु सदां दयाच्वनीगु जीवन खः। उकिं गुलि मनूत मदयावनी, तनावनी, तर कलाकार गुबलें नं तनी मफु। स्वयम्भूराज शाक्य वय्कः नं अज्याःम्ह हे छम्ह व्यक्तित्व जुल। न्ह्याबलें नं झी लुमनाच्वनी, लुयाच्वनी। मदये धुंकूपिनिगु सः ताल ला झी ग्याइ, तर वय्कःपिनिगु सः सदां नं झीत न्यने यः। अले छिसं नं गु वय्कःया म्ये हालादिल। अतिकं, अतिकं तःजिपिं कलाकारपिनिगु म्ये हालीबलय् भचा चुनौती नं यक्व दइगु खः। अय्सां नं छिसं हालादीगु म्ये एकदमै न्ह्याइपुसे च्वं। प्रवेश शाक्य दाजुं नं धयादिल, स्वयम्भूराज शाक्य दाजुं नं गनं गनं लु, उकथंया अनुभव नं जू धकाः धयादिल, व तसकं तःधंगु खँ खः। सुभाय्। मेजु विशाखा मानन्धरयात थन इनाप यानाच्वना। मय्जु विशाखा मानन्धरया म्ये गथे जुल धयाः चाहिँ स्वकुमि, हनेबहःम्ह स्वकुमिपिंके छकः न्यने। सुरज सर। छं छकः लुमंका ब्यु धकाः धयादिल नि ला। झीसं म्ये बांलाक हालीबलय् अवश्य नं लुमंकी, न्हाचः झीसं स्वयम्भूराज शाक्य दाइयात लुमंकू थें। उकिं कलाकारयात गुण शरीरय् दइगु धइगु ला व तसकं तःजिगु खँ जुया जुल, व गुण जाः छि। म्ये हालादिल, तालय् भतिभति गनं गनं मछिं थें ताःगु खः। अले म्ये न्यनाच्वनीबलय् सुकमित गुरुङ वय्कलं हालादीगु म्ये, वय्कलं हालादीगु म्ये, वय्कःया पहः, वय्कःया सः, उगु भाव नं लुल। व एकदमै बांलाः, एकदमै न्ह्यइपु ताःगु जुल। थन लिपाया दिं नं बांलायेमा, अले थौंया दिंया लिच्वः छु जुइ व ला भचा लिपा सीदे दइ। यक्व यक्व सुभाय् छित। हनेबहःम्ह प्रवेश सरपाखें नं छकः कमेन्ट न्यने। विकास दाजु, छिगु चाहिँ दकलय् बांलाः छु धाःसा नि, छिं म्येयात एकदमै माया याःगु नि। सु मनुखं म्ये हालेबलय् गुलि माया याःगु चिज नि, गुलि चाहिँ नुगलं हाली नि। छि छम्ह चाहिँ धात्थें मतलब चाहिँ म्येयात माया याइम्ह जिं ताय्का का। व जिं म्ये न्यनाच्वनाबलय् नि व जुन सःया जुन छगू मिठास दु नि मिठास, गनं हे मतलब चाहिँ कुंखिने थाय् मरु। शब्दलय् जुन चाहिँ उच्चारण दु नि, सुकमित दिदिं हाःगु जुन म्ये, जिं सुकमित दिदि नाप झन्डै झन्डै 10 पति म्ये हालागु नं डुएट। मखु ला, वय्कःया म्ये हाले सिक्क थाकु। तर व म्येयात चाहिँ आः जितः ताःगु छु नि, थ्व चाहिँ मतलब सुकमित दिदिं हाःगुसिबें नं बांलाः ताल। सुकमित दिदी भोइसय् भचा वेट दु होला, भचा वेट दु। छिके चाहिँ मिठास दु। हला, उखुन्हु नं केपुलिं छिं म्ये हाःबलय् व ललित मानन्धरया म्ये हाल नि, उबलय् चाहिँ सिक्क मतलब नुगः मछिंगु म्ये हाः होला। हला, छिके चाहिँ छगू प्रतिभा जिं खना, मखु ला। थौंनिसें छिं छु यानादिसँ धाःसा नि, आः थ्व राउन्ड झन झन थाकुइ, अय्‌जुया न्हिं न्हिं चाहिँ सुथं अथवा बहनी छकः छकः चाहिँ छि सुइके स्यनादीगु खः, छिगु गुरु सु खः हला, न्हिं न्हिं प्र्याक्टिस यानादिसँ। सु मनुखं न्हिं न्हिं प्र्याक्टिस याइ नि हला, व मनू हे चाहिँ सक्सेस जुइ। थौं छपु म्ये चले जुइ, कन्हय् तनंपिं यक्व मनू दु, मखु ला। जिं म्ये हालागु 35 वर्ष दत। 35 वर्ष तक नं जिं, मखु ला, आः वय्कःपिनिगु चाहिँ माया थौं तक जि थन च्वना। वय्कःपिनि यक्व यक्व सुभाय्। जिगु पाखें यक्व यक्व सुभाय्। म्ये धइगु थथे हालेमाः। सुरजजीं धाःथें छथाय् निथाय् चाहिँ मखु ला व जुइ फु छाय् जब म्ये डुबे जुइ नि, रियालिटी नि, डुबे जुइबलय् चाहिँ अन थाय् लाक मेगु हे फिलिङ वइ नि। सुरज, हँ? व झन बांलाः फिलिङ छु व। गुबलें म्ये हाः व केपुलिं ला मतलब ख्वये त्यं छ, उलि याये धुन उबलय्। धात्थें ख्वये त्यं नं खइ छु। यक्व यक्व सुभाय् नि। सुभाय्। आशिष महर्जन। ज्वजलपा। जि आशिष महर्जन, पांगा कीर्तिपुर थासं। ल्वःमंका, ल्वःमंके मफुत। ल्वःमंका, ल्वःमंके मफुत। वंगु ईया व लुमन्ति। झ्वः जूगु थ्व म्हगसं, झ्वः जूगु थ्व म्हगसं, केवल निराशया, केवल निराशया, हाँ, हाँ। जिन्दगी, जिन्दगी, ल्वःमंका वनेमाःगु। याना सुकुचिना वनेमाःगु। केवल निराशया, केवल निराशया, हाँ, हाँ। जिन्दगी, जिन्दगी, ल्वःमंका, ल्वःमंके मफुत। जिन्दगी, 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 जिन्दगी। भचा कन्फ्युज जुल। आंग ननिबलय् जुइ व हे खः। छगू प्रतिस्पर्धा, छगू कासा धायेकथं अझ अप्वः सम्भावना दइगु नं व हे खत। भचा अप्वः तयारी यायेमालीगु कारण नं व हे खत। अथे खःसां तबि नं गथे म्ये नं धयाच्वंगु दु नि, आः केवल निराशा या जिन्दगी, ल्वःमन, अनेक खँ। तर झीत गुबलय् झी थथे भतिचा झीत थाकुल थें अनुभव जुइ। व थाकुल थें अनुभव जुइगु धइगु झीत अझ छगू प्रोत्साहन बीगु नं खः गुबलें गुबलें। दबुलिइ दनिबलय् गुबलें गुबलें ताइगु अथे नं खः। न्ह्याबलें नं झी, ए, जि छप्ते मग्याः धइथें जाःगु गुबलय् मतिइ लुइ, उबलय् अप्वः स्यनीगु भय दयाच्वनी। उकिं दबुलिइ दनिबलय् नासः द्यःया नामय् सां भचा ग्यायेमाः थें दः नं ताइगु। आः व भचा गुबलें भचा अप्वः जुइबलय् स्यूपिनि समस्या खत। व धइगु झीसं भचा अप्वः तयारी यायेमाः धइगु हे खत। अझ यक्व तयारी याये दःसा ज्यू धइगु खत। उकिं निराश जुइथाय् दये मरु। छिसं 5 मिनेट थन दनिगु, व नं छित दथुइ थाकुइ धुंकल, म्ये स्यन। अथे खःसां तबि नं जिं पूवंक म्ये न्यने धइगु आँट खः, गुगु आत्मविश्वास खः, व तसकं तःजिगु खः। व न्ह्याबलें दयाच्वनेमाः। यक्व यक्व सुभाय्। पक्कै नं आशिषजुया आत्मविश्वास एकदमै बल्लाः। छथाय् न्यथाय् द्वंसां नं वय्कलं चाहिँ म्ये पुरा हे हालादिल। हनेबहःम्ह जज प्रवेशमान सर। आशिष, जिगु चाहिँ छित चाहिँ यक्व यक्व जिगु आशिष लगे जुइ का। थौं चाहिँ जिं छगू छु हौसला बी धाःसा नि, म्ये हालेबलय् चाहिँ थ्व जुन फिलिङ वल नि, छित चाहिँ छुं न छुं चिजं थियाच्वंगु दु का छु। चाहे शब्दं थिल ला, मखु ला, चाहे मतलब चाहिँ सुनानं नुगः नागः मछिंगु दु ला, हला। म्ये हालेबलय् बिरह पिहां वये फु, हला। थ्व धइगु छिगु लागि चाहिँ तःधंगु चाहिँ छगू च्यालेन्ज नं छिं चाहिँ न्ह्याक्व हे स्यंसां आत्मबलयात कमजोर छिं यानामदी। मखु ला, जिं छित छगू हौसला बी छु धाःसा, जिं 44 साल पति चाहिँ जिं रेडियो नेपालय् भोइस टेस्ट बियाबलय् थ्व छकः बांलाक सकसियां न्यनादिसँ। जि नं भोइस टेस्टय् फेल जूम्ह पति छम्ह गायक खः। रेडियो नेपालय्। अथे तुं रेडियो नेपालय् भोइस टेस्ट फेल जूम्ह छम्ह मेम्ह नं दु, अन गायक। व खः नारायण गोपाल। हला, जीवनय् चाहिँ जब जब थ्व चाहिँ मतलब चाहिँ समय वइ नि, थुकिं चाहिँ झीत चाहिँ प्रेरणा वइ, मखु ला, प्रयास याये बांलाः, जिगु छगू रिक्वेस्ट, जिगु चाहिँ सुझाव, मखु ला। थथे फिल जूगु म्ये दु नि, छित चाहिँ जुन फिल जूगु म्ये दु नि, लिपांनिसें हाले मते। छाय्धाःसा थ्व म्ये छित छिके तःजू धइ खने दु। अझ नं छथाय् चाहिँ छिगु फेसियल एक्सप्रेसन खनेबलय् छिं तसकं हे थ्व म्येयात फिल याना हःगु दु, मखु ला। लिपा लिपा चाहिँ छिं छगू रोमान्टिक म्ये हालादिसँ। लभ सङ ट्राई जक हालादी मते। पक्का? पक्का। न्ह्यासा? हस्। छप्ते ख्वाः कि छप्ते स्यंके म्वाः, छुं हे मतलब चाहिँ अय् दुःख दाखर छुं हे लुमंके मते। आः थौंनिसें छिं रोमान्टिक म्ये चाहिँ स्वन्ति तक न्ह्याबलें रोमान्टिक चाहिँ म्ये हालादिसँ। हस्। यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। सुभाय् भाजु आशिष महर्जन। आः मनू धइपिं ग्वतुल धुंकाः हे दनिगु खः। व हे न्हूगु पलाः खः। अय्जुयाः भाजु आशिष महर्जनयात हानं थ्व स्वयाः नं अप्वः थाहां वनेगु लागि चाहिँ यक्व यक्व हे भिन्तुना। सुभाय्। नेवाः आइडल। थ्व नेवाः आइडल आः मेगुलिं नं अथे बांलाक पलाः छिनाः झी नेवाः ख्यलय् फुक्कसितं जागरणया लागि न्ह्यचिकी धइगु मनंतुनाः झी सकसितं जिगु दुनुगलंनिसें यक्व भिन्तुना दु। नेवाः आइडल अझ थ्व स्वयाः यक्व बांलाक पलाः न्ह्याज्याका वने फयेमा धइगु नं शुभकामना भिन्तुना बियाच्वना। नेवाः आइडल। भाजु पुष्पराज शाक्य। व स्वां ख्वःगु खना, व स्वां ख्वःगु खना, ख्वबिना वइके जि। ज्वः वःगु खना, व स्वां ह्वःगु खना, व स्वां ख्वःगु खना, ख्वबिना वय्‌के जि। ज्वः वःगु खना, व स्वां ह्वःगु खना। थी मात्र फापलाइ हनं, थनेगु हे खना। थी मात्र फापलाइ हनं, अतिकं बांलाःगु खना। क्वखाय् यः जितः व स्वां म्वाः हना, व स्वां ह्वःगु खना, व स्वां ख्वःगु खना, ख्वबिना वय्‌के जि। ज्वः वःगु खना, व स्वां ह्वःगु खना। जज प्रवेशमान सर। जीवनय् पलाः थें नं न्ह्याकेगु खः। उखुन्हुया प्रेजेन्टेसन जुन, मतलब चाहिँ किपुलिं जुन हाले नि। हजुर। उबलय् चाहिँ थौं यक्व बेटर हला। सुभाय् दु। यक्व चाहिँ मेहनत याः खने दु। सुभाय् दु। दुनुगलं चाहिँ भिन्तुना। सुभाय्। सुभाय् दु। थुगु म्ये अःपु म्ये मलाः। हजुर। एकदमै न्ह्यइपुक हालादिल। सुभाय् दु। न्ह्यइपुकादिल, यक्व यक्व सुभाय्। यक्व सुभाय् दु। छितः जिगु नं दुनुगलंनिसें यक्व यक्व भिन्तुना। सुभाय्। थन झायादीपिं छलफल सकसित नं ज्वजलपा, जि शुद्धलक्ष्मी श्रेष्ठपाखें। जिगु प्रेम धात्थें यदि प्रेम खःसा, वय्‌के भतिचा। जिगु प्रेम दःसा, जिगु प्रेम धात्थें। अय्‌नं छ वयेमा, जिम्ह हे छ जुइमा। अय्‌नं छ वयेमा, जिम्ह हे छ जुइमा। छंके भतिचा नुगलय् दःसा, नुगलय् दःसा, जिगु प्रेम धात्थें यदि प्रेम खःसा, वय्‌के भतिचा। जिगु प्रेम दःसा, जिगु प्रेम धात्थें। हनेबहःम्ह जज सुरज सर। शुद्धलक्ष्मीजी, आः गय् अनुभव जुयाच्वन? ग्याना। मन याउँसे वन? ग्यानाच्वना भतिचा। आः ले? आः ला याउँसे वन जुइ। ज्या पूवन। हजुर, सर। कनामदिसँ ज्यू सुरु। छाय्‌धाःसा छिगु पति गु समस्या खः, व झीसं सुनानं मस्यू थन। हजुर, सर। ज्या कनामदीगु का। तर कनामदिसे याःगु जूसा जिमिगु पति मानसिकता पाइ जुइ, न्यनेगु, स्वयेगु, सकसिगु नं। हजुर। ज्या थःगु पति संघर्ष, थःगु पति थाकुयाच्वंगु, अःपुयाच्वंगु थःगु थासय् दयाच्वनी। तर व सकसितं नं कनेमाः धइगु मन्त। हजुर, सर। छिसं व कनादिल, लिपांनिसें कनादी मते। आः लिपांनिसें छिगु पति संघर्ष, छिगु पति मेहनत, छिसं यानादीगु कुतः, छिसं कुतः याये मखंगु अनेक दु, व छिगु मनय् जक तयादिसँ। अले थःगु पति प्रतिभा ब्वयादिसँ। अले छिसं उलि धयादीबलय् आः म्ये स्यनीगु हे जुल का धकाः मतिइ सामान्यतया दइ का। तर म्ये न्यनेबलय् अज्याःगु अनुभव मजू। गन गन ला आः जुल, व शब्द ल्वःमन, छितः सास्वलं यानाः थाकु थें जाःगु पति अनुभव त मजू मखु जुल। तर म्ये न्यना वनीबलय् छिके दुपरि गु म्ये हालेगु गुण खः, व गुण नं बांलाक हे प्रवाह जूगु दु। व ल्याखं छिके दुपरि गुण बांलाक हे पिहां वइ, उकिं व फइ ला मफइ ला धयुपति सिबें नं थःगु ज्याय् ध्यान बिउ हे खत। जितः ला न्ह्याइपु हे ताल, व गन गन द्वंथाय् ला आः माःगु जुइ जुइ हला। व छिसं नं चाःगु हे खँ खत, तर म्येया ल्याखं छिसं हालादिउ ल्याखं तल बांलाः ताल, न्ह्याइपु ताल। सुभाय्। हनेबहःम्ह जज प्रवेशमान शाक्यजु। शुद्ध लक्ष्मी, म्येलय् छगू जुन दयेमाःगु जुन छिं सलय् मिठास नं एकदम बांलाः हला। छु कारणं खः छिं आः थ्व नर्भस जुन फिल जुल हला, छिगु मतलब चाहिँ भावय् चाहिँ मेगु हे खनाच्वंगु दु थन हला। झी सुरज किजां नं धयादिल। अथे जुइ मज्यू छु। अथे जुल कि जीवनय् धइगु चिज चाहिँ मतलब थौं जि स्टेजय् हालाच्वना, थौं जि थ्व प्रोग्राम वनाच्वना, थौं झीगु स्टेज स्वयादिसँ न, गुलि झःझः मखु ला। थ्व बांलाःगु थाय् दु, थुलिमछि झीगु साथ दु, मखु ला। अय्‌नं छिं तसकं म्ये हाःगु छु नुगलय् थिल। दकलय् बांलाःगु छु धाःसा न्हापाया मतलब चाहिँ म्ये न्यनाबलय् चाहिँ आः चाहिँ छिं चाहिँ जुन छिगु टिचर दु नि हला। छिं चाहिँ सिक्क मेहनत याःगु दु, मखु ला। छिगु सलय् चाहिँ एकदम क्वालिटी दु, मिठास दु। All the best. सुभाय् सर। नेवाः आइडल। निक्वःगु ट्र्याक राउन्डया थौंया ज्याझ्वः धाःसा थन हे क्वचाल। थौंयात धाःसा जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुरेश शाही नं बाय्। सुभाय्, जय मांभाय्। नेवाः आइडल। स्पोन्सर्ड बाइ सेलपे, सबै सधैँ। सपोर्टेड बाइ नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। डिस होम फाइबर नेट, एक सही कनेक्सन। दकलय् च्वय् शिक्षा, न्ह्याबलें त्रैविध्य शिक्षा। डिएचआई होम अप्लायन्सेस, छुट्टै छ है। डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे, वालेट अब मोबाइलमा। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। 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 नेवाः आइडल।